महाराज जी और की बचन महाराज जी और तनिका अमाई जो हमारे बतिया के बतिया के मनी हो राजा बतिया के मनी हो बतिया के मनी हो राजा बतिया के मनी हो औरी कम कर पगला जाइबा पगला कमेटी मलिकार बरमंडवा तार फाट जाए दूर के ढोल सुहावन लागे अरे वाह यूट्यूब पर देख के देहाती जी के बोलौले बानी आई तो देहाती कमाल निकल गई हां जी ते साफ मौक बेस निकल गइल मन लो बचाना राजा मन लो बचाना करी हो साल भर में दू बेर पूजाना राजमनी हो बचाना पूरा दुनिया जानता है चाचा हाँ कि छठी माँ का पूजा साल भर में 2 बार होता है हाँ जी आज छठी माई के पूजा हाँ के बाद औरत दिया के कर सूरज देव के का है देहाती भैया कहानी यदि नया रख देंगे तो आप 1 डेग नहीं बढ़ा सकते हैं नहीं राजा भद्रेश्वर का नाम सुन ले राजा भद्रेश्वर हाँ ओकरा कोढ़ी हो गए हले हाँ छठी माँ का पूजा क्यों किया जाता है क्यों ना तू पार पैबो ध्यान दो बना मत हाँ तो बिगाड़ दे हाँ छठी माई कहले कि राजा राजा घर घर में जाकर जिला जबार में जाकर जितना राज आपका प्रता है प्रजा को बताइए कि छठी माँ को पूजा करने से छठी माँ के संगे सूर्य भगवान के अर्घ दिहला से पुत्र के प्राप्ति होला तार बबुआ के हम लेके जाता ले अपना लोक में लेके गईले छाती से दूध जब पियवले मरल लड़का जिंदा हो गई छठी माँ लड़का के मरल लड़का के छाती से दूध पियवले वो लड़का जिंदा हो गई आखिर वो लड़का और छठी माँ में का संबंध रहे कि छाती से दूध पियवले तो लड़का जिंदा हो गई आखिर लड़का आ छठी माँ में का संबंध रहे कि छठी माँ दूध पियवले काहे कि ओकर माई तो छठी माँ ना रहली माई तो ओकर मालिनी रहली लेकिन का संबंध रहे कि छठी माँ दूध पियवले आ मरल लड़का जिंदा हो गई एकर कहानी बा ये मालिक राजा प्रियव्रत महिमा माँ के लेके सुन के अपना राजा में गईले आ ढोल पिटवा देले चारों तरफ कि साल भर में 2 बार माई के व्रत होला ओकर विधिवत रूप से पूजा करो तार घर में सुख शांति बना रही का कहले कवि बाबू आय हाय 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 बाबूजी राजा चल देले वही से अपना नगर में पहुंच गए बाबू और की धैले डगरिया राजा हेलो हेलो अरे की अपना नगरिया के बाबूजी आ कोई पर 4 जिला
साल भर में तू बेरा होई मई के बरतिया हो साल भर में तू बेरा होई मई के बरतिया हो कोयला से सुखी परिवार कोयला से सुखी कल के हे राजा जाइए साल भर में 2 बार मेरा व्रत होगा कार्तिक जो ना ही महीना चलो हाँ एगो चाय कार्तिक शुक्ल हई जो ना एगो कार्तिक महीना में होई आ एगो चैत के महीना में होई हाँ जी षष्ठी के दिन षष्ठी के दिन एकरा में ये इतना कठिन व्रत है मास्टर साहेब कि 3 दिन भूखल प्यास रहे के पड़े ये ऐसा भारत वर्ष में एगो व्रत है एकरा के पर्व ना कहल जाला ना आई का कहता है कि छठ पर्व है मनाइए हाँ जी छठ को पर्व नहीं कहा जाता है हाँ जी व्रत छठ को व्रत कहा जाता है व्रत पर्व त्योहार और पूजा में अंतर है दुर्गा को दुर्गा पूजा कहते हैं होली को पर्व कहते हैं छठ को व्रत कहते हैं होली को त्योहार भी कहते हैं दीपावली त्योहार में आई तो छठ त्योहार में आई छठ पर्व में आई छठ महाव्रत में आई लाइट जल गइल बा लाइट जल गइल बा के मिनट समय बचत हमारे खत्म कैसे बा तोरा कॉल से हो टिंकू यही तो गुड्डू हलचल के क्वालिटी है अभी मेरा समय होगा समय 3 मिनट बच रहा है देखो हाय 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 पिया प्रदेश में बा घर नहीं घरे ही है